तेज बहुत चलावै तू तो। यो चल रहा था बाबू, तेज है। यो किसका लिया रै? दिवा के ल्याया छोरा नया। मोटरसाइकिल? और यो इतना बड़ा? बड़ा कड़ै है माँ? कै लाख का है रे? सस्ता है माँ, 2.5-1 लाख का। अरे, 2.5 लाख का और सस्ता, जब टिब्बे पर लेण लाग जावां ना, तो एक किल्ला आ जा यार। किसी बावली बात करै सै, किल्ले किल्ल्यां की जगह रहेंगे, साधन तो चाहिए। यो छोरा बसां में दुखी होया रहंदा। कड़ै जा रहा तेरा खेत में? यो किसका है? ल्याए सां नया। तो ठीक सै, हट माँ, चला के देखण दे। बढ़िया करया बाबू, मेरे खातर लिया। अरे साइकिल चला ले तू, उसे जोगा है। ये मतलब होया यो? तू कितनी गेर देगा आड़े? अरे तन्नै के बता, गमीणे जाणा हो जिब तो बस में बिक जिए, अर नहीं खेतां ही जाणा सै। बाबू, घणी तू बात करण लाग रहा है। एक बात बता, मैं खेत में जाऊं हूँ तो ये मोटरसाइकिल नहीं चला सकता? अरे खेत में मोटरसाइकिल का के काम है? कोई रूसी बाछड़ा पकड़ के ना रोटी काट लिया कर बळद गाड़ी में। देख ले माँ, मेरे बाबू की बात है। देख ले के भाई, कामयाब तू हो जा, तू ले आइए मोटरसाइकिल क्यों, चाहे गाड़ी ले आइए। इसनै एक बिक्की दुआ दे ना माँ। अरे हम कहण लाग रहे हाँ, इसकी या साइकिल रही खेत में आण जाण नै। एक बात बताऊं के तमने, हमने ये रोटी दे देगा के सारी उम्र? अरे भाई, रोटियां की बात है, हैं? रोटी तो देवेगे। तो इसका मतलब मैं कामयाब नहीं हो रहा तो मैं किमें साधन नहीं ले सकता? अरे जो आदमी जिसा काम करेगा उसे मेल के राछ ल्यावैगा, जिब ल्याणी में रोटी। कमाई गेल्यां तो आया करै साधन है, कमाई भी तो होनी चाहिए सही। ये तो बैंक में लाग रहा है। तो फिर बैंक में लाग रहा है तो किसके उस तो लग गया यो? मन्नै खेत का काम करे, यो खेत ओड़ लग गया। अरे बसां में जावे वारी सवेरी ले आया, तू क्यों धंधा गेरै है? साधन हो गया घरां। रोना पड़ गया मेरी माँ, देख ले इसका तो। एक काम कर ले तो माँ, दिन में 2 घंटे यो चलावेगा और 6 घंटे मैं चलाऊंगा, सीधी बात है यार। तू ट्राई मारना रहण दे, तन्नै सदा दुबड़ी पाड़ी, अपना खेत आला सौदा संभाल ले, यो तो यो ले जाएगा। सुन गई होगी माँ नै के कही है, यो मेरा ही खातर आया है। बता दिए बाबू इसनै साफ साफ। बता राखी सै बेटा, मेरी बात सुण, नसीब अपणा अपणा, तू कामयाब हो अर ल्या, जब तू तड़कै ली आवै अर उसकी किस्त 5000 हो, कड़ै तै भर देगा? सही बात कह भाई, तू काम कोनी करदा, ठंडी का भी। देख ले, बुरी लागी इसनै भी या बात है। अरे दूसरे नै देख के जळै सै, पहली न्यू कोनी सोचै, मैं कामयाब हूँ, पैरां पै खड़्या हूँ। अरे वो टिक्का टक्का के मैं सतिया मंडवा दे इसका। हाँ, मैं मांडूंगा के, छोरी छापरियां काम हो सै यो। तोली तोली काट ले बे, न्यू तो 3 दिन भी रोटी कोनी होवे। आच्छी ठाडी बो राखी है माँ तमने, किन्ना किन्ना तो खड़ी है। बोई तो ठाडी ए थी, यो घणा पाणी ला दिया और फेर खात गेर दिया, एक बारी बळगी, इब कला बाढ़ आवे न्यू गरणाटे ठांदा, काट ले। फिर इसमें मेरी गलती है के, मन्नै सुणाण लाग रही? बेटी, गलती किसे की कोनी, काम तो करणा पड़ेगा, रोवे ना काम नै देख के नै। मन्नै कहण लाग रही, घर नै तो एक और भी है, उसनै लिया एक आधी बर। आए, उसका तो लोग बैंक में मैनेजर लाग रहा है, तू खेती आले की बहू, खेत का काम तो तन्नै ही करणा पड़ेगा। अच्छा, तो हाँ। इसनै भी नौकरी लगा दो यार, इसमें मन्नै एक गलती कर राखी है के? आए, नौकरी लगा तो द्यां, म्हारी के घर की सरकार है, हम तो इसनै झझ लगा द्यां, फेर कोई लावे भी ना, इतना यो पढ़्या। हाँ, न्यू कह दे नी पढ़ाया कोनी, काम का लालच हो गया, खेत में बाड़ दिया, खुद खेत तड़के हुआ फिर। ए, बतेरा पढ़ाया, बतेरा भेज्या करदे, प्राइवेट स्कूलां में ही भेज्या, फेर कोनी इसका कर्मां में लिख राखी नौकरी। कर्मां में नी, किसे का लिखेड़ी कोनी होवे, खुद नै बनाणे पड़े कर्म, ठीक सै। ए, मान ले मेरी बात, उसे का कर्म में कोनी, पेपर देण कोनी गया, हमने तो 2 लाख रुपये भर राखे थे, आज लग लटके हैं, अगले नै दिए भी कोनी है। हाँ, खुद में कमी तो किसे नै दिखे कोनी, उसके भी कर्म फोड़ दिए, मेरे भी फोड़ दिए। ए, तेरे के कर्म फोड़ दिए बे? एक नौकरी कोन लाग रहा प्रदीप है, और म्हारे घर में के कमी है? कमी ए कमी सै, नौकरी लागेड़ा वार नी तो मन्नै भी खेत में कोन धक्के खाणे पड़े, जुकर वा घरां बैठी महारानी बणे। तू मेरे पै साचली ना कुहावै, मेरा बेटा नौकरी लाग रहा और ना तो तन्नै ल्यावां थे के, कोई लांबी ठाडी और ल्यावां रे। हाँ, तो मैं भी कोई और देखूं रे, इसा गंजा माथा आला मैं भी कोनी देखूं रे। अरे यार, बतेरे दिन काट लिए बसां के चक्कर, इब अपना साधन हो गया, आराम तै आया जाया करें, ना किसी का मुंह कोनी देखना, ना किसी की बाट देखनी। और भाई, वाह बात सै, एक बार रुपया लाग गया है, चीज तो अपनी हो जाए है। हाँ, आप आपका कोटा पूरा कर लिया, मैं कित जाऊंगी? अरे रुकिए रे, थानेदार आ गया, तेरे तै तो पाछै बात करूंगा। हाँ बोल। बोल तो दिया, सुणता तो कोनी तन्नै। अरे मन्नै सारी चीज सुणै है, मन्नै एक बात बता दूं कि मैं कोई चीज लेके आया हूँ, उसके ऊपर तम सारे रोणा क्यां तै गेर रहे हो? रोणा कोनी गेर रही मैं। पहला तो मन्ने नू बता, यो साइकिल मोटर कितने का आया? अरे 2.5 लाख का आया है, और साइकिल मोटर कोनी होंदा, मोटरसाइकिल हो है, गंवार है। हाँ, हाँ, वो ए मोटरसाइकिल। 2.5 लाख रुपये तने इसका लगाए, मेरा खातर किमे ना ल्याया। और मैं नू कहती ना, थोड़े मोटे रुपये दे दे, फट नू कहता, मेरे पे तो सै ए कोनी, मन्ने के बेरा आड़े पाणी मर रहा है। रहगी निरी बावली की बावली ए। अरे घर में साधन होए पाछे है ना, सौ काम आया करे हैं। इंसान ने कोई इमरजेंसी हो जा तो अपना बिक जा मोटरसाइकिल पे बैठ के, घर में किसी का बीमारी हो जा तो बिठाया मोटरसाइकिल पर, गद ले गया हॉस्पिटल में। बहुत सुथरी सोचा है, हॉस्पिटल की ए सोचिए। जे इतनी ए सोच थी तो गाड़ी ए लिया वर। अरे तो टेम आण दे, इबे यो लिया है, आगे गाड़ी भी आ जाएगी। तेरी माँ ने नू कही थी, अक चौधरण, इबे तो मेरा ब्योंत कोनी, अर तड़के ने बहू का 1 तोला सोना और घाल लूंगी। कद आओगा वो? एक बात बता, 5-6 महीने तो रुक जा, इतने किमे और जोड़ लूंगा। इबे तो इसका लगा दिए रुपये जो जोड़ रखे थे, फिर करवा देंगे तेरी टूम भी। बेरा नी, मने तो नू लगा मरे टूम होवेगी, फिर के मेरी छाती पर धरोगे। उल्टी बोलना तने हमेशा, बेरा कोनी कौन सी माटी खा रखी है। सही से। सही से। आजा तले ने, रोटड़ी खा ले। वैसे ले, रोटड़ी खा ले, आजा तले ने, मुंह बना के नीचे भाज जाएंगे। इन्हें बेटा उल्ट उल्ट की देखी बात कोन बने, यो दुकान पर ले जाना पड़ेगा और इसका वेल्डिंग करवा लिया, फरी हो रहा यो तले तै। बाबू, एक बात बताऊं के, यो अपना नाका नी है, अगला धणी ने कह दे तू, आप पे नहीं करवा के देगा। अरे धणी का तो काम चाल रहा है, उसने तो आड़े पानी लगाना से, तन्ने आगे ले जाना जरूरत तो आप ही ने, फोन करवाओ वो तो। बताओ, यो के करे थमने? के हो गया बढ़िया? हमने के पानी की जरूरत कोन थी? के हो गया बढ़िया, बढ़िया के करेगी इब? ये के बात होगी तो, अगला बार आओ वो तो हम ही लगा लियो। ताऊ जरूरत तो हमने आज थी, एक महीना में पानी आओगा बता। और ताऊ सारी हाण थम फोन करया करते, इबे काल फोन कोन करया, क्यों थारे भीतर में काला था, अक लगा लिया हम ये पानी। काकी किसी बात करने ला रही है, फोन में रिचार्ज खत्म हो गया 8 बजे, पानी का बार 9 बजे, कितना फोन मिलाऊं? बस ले थमने तो बयाना सर गया भाई। हाँ, फिर इसी ऊंची ऊंची बोलण लाग रही, जरूरत तो हमने थी तो तम फोन कर लेंदे। अच्छा बेबे, मन्ने बेरा से पानी, सारी हाण ये फोन करया करते, मैं तो बाट मारा कि मैं ले आऊंगी जिद बता देगा पानी। तो एक आधी जिम्मेवारी खुद ने भी संभालनी तो चाहिए। बेबे छोरा कोन था घर ने, आ जाऊं मैं, आ जाऊं एकली, कोई बात कोन थी। तो इनका बाबू बेटे हम सिर पर चढ़न का तेरा कोई मतबल कोई नहीं। बेबे, जड़े वाए बादशाह जम्मे उठा तो उनको ऊपर कहीं भी जाया करे, कोई बात कोनी। सारी हाण के काम थे, आज के कोई नया काम से। तो काकी अगला बार फेर आओगा, ये तो पानी सदा ही चलते रहे हैं। फिर हाँ। ले लियो, कौन नट है? महीना बहुत खाए आओगा बेटा, न्यू ए कोनी आओ, इतना तो सूख जाएगी फसल। ए, इब का 2 हफ्ते चलेगा। हाँ, थमने बेरा से 2 हफ्ते चलेगा। ए मारला ला लिए घणा तड़ेवा तो करे ना, और जो न्यू ए आकड़ दिखाओगी तो तेरा तेरा देंगे, मारला कोन द्यां हम तो उल्टा। यो क्या मतलब है? ले। मारा लगाया है तो देना भी पड़ेगा। तो हमारे के दिक्कत ना है। आ सुन्ना पड़ा पानी, काटा कोनी, नुए चाले जर लोगा उन पर के ले ले, रून ना के सुना दे रे। साची कही इस आदमियां ने, आ घर ना कोई आदमी ना हो ना, जिद उनको पर नुए बात बण्या करे। आदमी आली मारी कमी कोनी, वाह हराम की बे, सुन गया ये उलाने। हाँ। हमने ना देवे, सुन ना गया। ए, वो दिया करे साथ है, थम तो साथ तो देंदे कोनी, थम तो अगलन तले दाबड़ना हो रे, सजन ने खत्म कर दे आड़े ते। मारा आदमी तो तेरे कमान में है के, हैं? ए, मन्नू ना कंदी आडी ना चाले, आई से कमान वाली। अरे कोई बात कोनी, इबका बार आओ जिद घरी जाके बताएगी। मानसा वाली बातें कोनी। क्या तो बताया करा, कोनी बतावा। हमें, या तो आकड़ा और ऊपर ते। कोनी बतावा बे, तने जरूरत से तो फोन करया कर। ए, ठीक से, कर लेंगे। करो, कोई टाइम पे आ जाया करो, 12:20 पर आ रहा। हाँ, 12:20 पर, ठीक से बेटा, कर लेंगे हम आओगे। हाँ। बरसण काटू हूँ, रोटी खवाइए। बेकाम के उलाने सुनने पड़े से। मेरे पीछे क्यों पड़े हो आप? अरे नू क्या तो घूमा है? मैं घर को एक्सप्लोर कर रही हूँ। उड़ कुत्ता बांध रखा है, अब वो खुला गया ना, बुड़का भर लेगा तेरी पिंडी पे। वो तो ठीक है, ये तीन बफेलोस किसकी हैं? अपनी है, और किसकी हैं? अच्छा, मिल्क इन्हीं से निकलता है क्या? हाँ, यही देती हैं दूध। एक बात बताओ। हाँ। मैं लंबी भी हो जाऊंगी इनसे? हाँ, जमा लंबी, मेरी ढाल। इन्हें का दूध पिया करूँ मैं। वैसे इनमें और आप में कोई फर्क नहीं है। अरे के बोलने लग रही है तू? मतलब, आप भी इन बफेलोस जैसे दिखते हो। तेरे दिमाग में खराबी है किमे? हाँ, ये भी इतनी और आप भी इतनी। मैं इतना कैसे हूँ? दिख नहीं रहा क्या आपको? अरे, ये ठाडे हैं मामी। मछली भी पाल रखी है? और क्या? ओ। किसकी छोरी से बेटा तू? नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। किसकी छोरी से? तेरे पापा का नाम जाना से? मैं फूल सिंह की। बेटा, बेबे ने चा प्या, बना के न बढ़िया सी। माँ, के बोलण लाग रही है तू? नू तो सोच ले। के बोलण लाग रही है? क्यों? बता, या कुलसिंह की बताण लाग रही। घर नै आयोड़े बालक नै तो चा पाणी तो होया ए करे। बेबे कोनी माँ। तो के सै? बहू सै मेरी या। हैं? या बहू? हाँ। अरे, या कितना बहू लागै सै? इसका माथा में टिक्की नै, मांग में संदूर नै, गला में मंगलसूत्र नै, हाथां में चूड़ी नै, के बात? ये रहा, इन्हीं की पत्नी हूँ मैं। बेटा, तन्नै तो पत्नी भी कोनी ढूंढणी आई। धोखा में कान पड़वा रखे सै, छोड़ इसनै किते। माँ, छोड़ तो आऊंगा, पर तेरे 1.5 लाख पाणी पी जाएंगे। के बोलण लाग रहा? मेरा कुछ समझ में कोनी आया, क्यों पी जाएंगे पाणी भाई? 1.5 लाख रुपये दे के ल्या रहा हूँ। हैं? या? हाँ। 1.5 लाख की? और के? छोरा, कड़ै कड़ै तै रोऊं तन्नै मैं। अरे अपणा ड्योढ़ तो देख्या होंदा, या काख तळै बचिया सी आवै सै, इसी बहू हो के? माँ, मन्नै तेरा बेरा है, तेरे भरोसे तो कुंवारा ही रहूं मैं। पहले मन्नै न्यू बता दे, वो 1.5 लाख आए कित तै सै? माँ, पिछले महीने भैंस कोनी बेची थी वा, उसके वो रुपये दे गया था। अब मैं तो लेंदा ही सीधा दिल्ली पहुंच गया, अब ले आया। अरे सत्यानाशी, फिर तेरे जमा शर्म कोनी आई के? माँ देख, होणा तो तन्नै राजी चाहिए। ससुर राजी किसी, अब बन ना सके, मैं ना मानती इसनै अपने घर की बहू। क्यां तै कोनी मानदी माँ, ये तो आएगी, अर या बहू सै। आंटी, क्या कमी है मेरे में? ये है ना, ऐसे वैसे मेरे आगै तो बोला मत, ठीक सै? बोलणा तो ढंग तै बोल ले। क्या कमी है? सारी ये कमी सै। तू है ना, एक काम कर, अंदर चल, मैं माँ आप कर लूंगा बात। लेगा बात है। माँ देख, ये तो आएगी यार, अरे या ही रहोगी। ठीक सै, या ही रहोगी ना, तो मेरी भी एक शर्त सै, यो गोबर भी या ही ठा के गेरेगी। ये माँ ना लगाओ क्यां का भी हाथ। माँ, तू इसनै सिखा दिए, आपे लाग जेगी काम या। इसनै ओट बड़ी ना मैं, या इतनी बोलण लाग रही, इसनै कामां का ज्ञान कोन्या। माँ, या है शहर की, अर इसनै बड़ो बड़ो के काम करवाओगे ना, सारा काम जमा नू आगा आगा करेगी, चिंता ही ना करे तू। ठीक सै, देखूं मैं जाके ना। ठीक सै, करवा ले माँ काम। मिला दे इब। बेरा नी के ब्याह की बतलाओगे इसकी गेल्यां। हेलो, राम राम भाई। हैं? गलती होगी जी। काट दे इस डोडा नै, गलत नंबर मिला दिया। स्क्रीन कोनी खुलवा सकै इसमें। कौन बोला था? कौन के, अंकित बोला था। अरे तो के बात होगी? ये नंबर दोनों आगे पाछे फिट हो रहे हैं, हट के मिलाऊं के? बस कोई जरूरत कोनी, तू ना न्यू कमा कमा के दे जाइए, वे अपने शौक पूरे करे जागे। तेरे पल्ले के है? खुद तै किमे ले कोनी सकदा तू। क्यां तै कोनी ले सकदा, सारी चीज ल्या सकूं हूँ, लेकिन यो बाबू है ना, सारे रास्ते काट दे मेरे तो। तो ल्या सकै नहीं तो पहले झट फोन ल्या, मैं भी देखूं कद लग लिया होगा। तेरी चालै इस घर में। हाँ, ये तो हमें जीवां, हमारी चालै इस घर में। हाँ, थारी तो चालै है माँ, वा तो सबनै ही दिखै है। तू तो दुफांत राखै है सारा में। क्यां की दुफांत राख दी? तू लाग रही बकाण नै, सिर में रहण ना दिए, पाड़ दे न्यारे। मैं क्यों न्यारे पाड़ूंगी? थारे लखण इसे हो रहे हैं। म्हारे लखण तो सही है, तू सिखाओगी मन्नै। जौन जिसा है ना, उसनै उसी चीज मिल जाए। सही बात कही, एक नै तो बुलेट दुआ दिया, इसनै साइकिल दुआ रखी है। हमने कोनी दुआया, आपकी कमाई का लियाया है, यो कमा लेगा, यो लियाओ। म्हारे आली कमाई तो न्यू ए जावै, खेत के कमांदा कोनी हो। के रासा सै, उड़ै नौरम बाट देख के आ गया मैं, आया कोनी तू? ले। अपणा कोनी ली जाया जा बाबू, वो बासड़ा जान तै मार देगा। किमे कोनी मारै, अर तन्नै एकला नै थोड़ी भेजूं सूं, मैं चालण लाग रह्या गेली तेरै। एक बात तो है माँ, मेरे गैल तो इस तरह बर्ताव कर रहे जणू दहेज में मिल रहा हूँ नी मैं। मिल रहे हैं, फिर तेरी कमी सै, तू जवाब कोनी देंदा। अरे तो वो नया हिलाऊ सै, को दिन में हिल जाएगा। तो फिर यो टेंडर मेरे धोरै होगा के? तू बेटा, खेत वाला टेंडर तो तेरे धोरै आओगा। तू ए जाणै, इन काटड़े बाछड़े तू ए काबू में कर जाणै बेटा। और हाँ, हाँ, सरा सरा के किमे करवा लियो चीज तै। ए, यो के पड़ोसियां का है, सरा सरा के? मेरा जाम्योड़ा, मेरा बेटा है, धमका के कराऊं छा सरा के, तू क्यों बोला बीच में? तो डट जा माँ, तेरी तो टाटा नू चलेगी। बाबू, 2000 रुपये दे एक बार। 2000 रुपये क्यां खातर? इसकी स्क्रीन जा रही है, वो कितने मिल जाए, अगला मुंह पर मारेगा। मेरी बात सुन बाबू, किस किस के खर्चे पाड़ दे, आपका कमाओ और ल्याओ, इन्हें काम धाम करे। इब तो कमाओ और ल्याओ और काम बताण आगे भाज जाओगा। अरे बेटा, तन्नै के करना बड्डा फोन का? वो छोटा फोन होया करै, कीपैड ओड सारा, वो ले ले, सारे नंबर दिखेंगे और ढंग तै मिलेगा। अच्छा, 600 रुपया में सज जाएगी। हाँ। तन्नै शर्म आवै? तू तो एड बड़ा ढोडा ले रही है, वो दे दे फिर इसनै। इसनै किमे देखणा होगा तो उसमें देख लेगा। सुणन की बात करूं, इसमें सुणता कोनी। एक बात बताऊं के, मैं सारी ये चीज लेणी देणी बंद कर दूं, पड़ी रहेंगे सब किमे, हामी भरती जाइयो। मैं तो नुए हांडी जाऊंगा, काला बळद ज्यूं कमांदा, फेर ठीक सै। हाँ, ठीक है, इन खातर तो तेरी ये इज्जत है घर में। देख। अरे, काम तो करना ही पड़ेगा, रोवे क्यों सै? मैं कोन जांदा खेत में, ले जा अपणा लंगार नै, ठीक सै। क्यां तै? देख, काम अपणा करै, सुथरा लोगां नै लागै। अरे, फ्री के रोट कड़े तै आवैंगे खाण नै। फ्री के रोट कड़े तै आगे बाबू, सब दिन काला बळद ज्यूं कमावै। हाँ, कमावै सै। खेती में इतणा ए बचै सै, सारा घर के लत्ते भी कोनी आवैं 6 महीन्यां के। अच्छा, तो ठीक सै, तो खुद संभाल लिया करो, म्हारी के जरूरत है फेर इस घर में? ओहो। ले, इतणी धरती में सै अर इतणी बाहर सै। मेरी सुण बात है, आज कोन जाओ खेत में, आज इसनै बहका दिया वो। मैं तो आई जद उसनै लाग रही थी सिखाण नै, उल्टी सीधी। तो तू इसे की चुटली पकड़ के घुमावै रे। घर का नाश हो जाएगा। कोई नी, कै दिन सिखा में रहोगा, माननी तो उसनै अपनी ही पड़ेगी। घर का नाश तो न्यू भी होगा, वो धंधा नहीं करेगा तो। अरे क्यों चक्कर काटण लाग रही है तू? अब क्यों मेरे पीछे पड़े हुए हो? बनानी तो रील बनाओ मेरी। ये बना तो ली कितनी, और कितनी बनाओगी? तो आप बनाओ, तो पीछे क्यों पड़ रहे हो मेरे? अच्छा, तेरा खसम सूं, तेरे सेती तो रहूंगा। तो ऐसे कौन घूमता है पीछे पीछे? इडियट। मन्नै तेरे ती कई बारी समझा ली, या इंग्लिश ना बोल्या कर मेरे आगे। मेरे संस्कृत के श्लोक आ गए ना, पूरा रुलदी फिरेगी। I don't know Sanskrit, okay? तन्नै आवै भी कोनी कदे, ना कदे सीखी होगी, थारे घरक्यां नै भी कोनी सीखी होगी। I don't want to learn Sanskrit. I'm happy in my Hindi language. Sumit? हाँ भाई। अरे, यो के रोला सै भाई, क्यूकर के तामे उरे गाल में खड़े खड़े न्यू इंग्लिश बोलो, समझ में कोनी आंदी म्हारे तो। रील नहीं बना के दे रहे, पता नहीं कैसे हैं। अरे, तेरी बोडिया सै या। अरे, यो तोता कद पाल्या तन्नै? अरे, पहलां तो और ही था। अरे यार, तो नुए गंडे पाड़्या करै। क्या बोल रहे हो आप? आपका समझ में कोनी आवै जी, या तो भाई भाइयां की बात सै। अर सुमित। हाँ। यार, एक मन्नै और दिवा ल्या इस तरह का। यार, यो अपणा विभाग कोनी, और कोई देंदा होगा, उड़ै तै लिया जा। किमे जो खर्चा पाणी लागेगा, दे द्यांगे, के बात होई? खर्चा पाणी की बात कोनी, मन्नै करण दे काम। अर तन्नै तो लुगाई दिखदे, तन्नै लेणे सुवाद। रे भाई दी हो के ना तू इसी बात करै रे। ए वो ते, अब भाई, फेर तो न्यू, मैं तेरे धोरै रहंदा ही कोन, जाऊं। ठीक सै, बिक दे। What happened? अरे किमे कोनी, तेरी बेबे सै के कोई? No, I don't have sister. वो किसी पटा ल्याए थे, जमा ए बोदे आवैं, फेर टूट गया। माई। हाँ। या 10 एक दिन की टिंडी कट्ठी हो रही है। हाँ। वो चंपा नै कह दे और ता ले। बेबे, के ता ले? या मन्नै कही थी, कट्ठी कर ले। अर तपाया था, वो घी दिया था, उस घी आली का उलाहणा आ गया। बोली, इब काला घी थारा सुथरा कोनी, लासी पड़ी है, बाल पड़े हैं, बांस आवै है, म्हारा आगला घी भी खराब हो गया। बात बेरा है माँ के है, इसका ध्यान कोन रह रहा काम में। बेध्यान तो इसका सारा है, फेर मन्नै बेरा है किस में है। तन्नै कोन बेरा माँ, मन्नै बेरा उसका ध्यान क्यां में है। इब के हो गया? हो गया, वो मेरा नाम तै लोगां पै पीसे ठाण लाग रहा है, के बात है? कौन? प्रदीप है। किस तो 5000 रुपये लिया अनिल पै दर्दनी सी, न्यू बोल्या वो दे देगा। भाई, के करां? इब वो फोन ठाए खड़्या था घेर में, बोल्या इसकी स्क्रीन टूट रही है, या घलाऊंगा। इनका तो किमे ना किमे टूट्या रह है। इब एक बात बता दे, मन्नै नुए कोन बेरा, मेरा नाम तै रुपये आ रहे हैं, उस अगला नै राह में टोक दिया, मेरे ती दर्दनी सी, बेइज्जती कोनी होंदी? मन्नै तो करणे पड़े फेर अगले के। तो कहेंगे, तेरा नाम जो लिखवा के आ रहा है, तड़कै नै तेरा गहणे टेक आवैगा यू। माँ देख, ये चीज समझ तै बाहर सै। इब कड़ा तो मन्नै ठीक सै, कोई नी, दे दिए हैं, आगे तै समझा दिए, बात कर लिए उसतै। एक बात देखो माँ। हाँ। कहण नै तो यो नौकरी लाग रहा है, हैं? वो हांडै 5-5 हजार रुपये लोगां पै मांगदा, के कहेंगे भाई इसका नौकरी आला है, अर यो हांडै नू भीख मांग्या की ढाल। ए बे, पूछूंगी, वो पीसे इतने गारत करै कड़ै है। अरे एक बात बता, जब अनिल पै 5000 रुपये ले आया तो थारे पै क्यां के मांगै है, स्क्रीन करवा लेगा ठीक आपकी। हाँ, या बात भी तेरी स्याणी है, जब वो पीसे ले आया तो फोन खातर ले आया होगा, फोन भी ठीक कोनी कराया, रुपये भी ले आया। नू तो ये तड़कै आग लगा देगा। ना भाई। के लगा देगा? मेरे तो नू कोन समझ में आती, यो ल्यावै दुनिया पै, घर तै भी ले जा, पर इसका जा कित सै? मन्नै कोन बेरा कित जा सै, कित खड्डे खोदै है यो, के जुआ सट्टा खेलै है। अरे प्रदीप, नू कहूं थी, यो पटा तो बोदा आ गया भाई, और ले आइए कुआसी। हाँ, बस यो खर्चा और बता दो तो इब। मैं तपा दूं फिर यो घी। तपा ले, तन्नै भी तपाणा आवै है। कोई कसर रहगी तो मैं देखूंगी फिर। In STF, changing the request that result in the shortage sick. ढंग से तरियां पढ़े कोनी जांदे। लागैगा क्लर्क तू। Is saved. मैं अपने आप कर ल्यूंगा, ठीक सै, सारी पढ़नी आवै मन्नै। अच्छा, पढ़ण आली टाइम तो तू पढ़्या कोनी, इब इस पै क्यों आंख फोड़न लाग रहा है तू? Next, even if that. के मतलब है इस बात का, समझाओगा मन्नै? तेरे ती बताने की जरूरत सै? ये न्यू के न्यू अक्षर पेपर में लिख के आऊंगा। अच्छा, इतना ही दिमाग था तेरे में, तो पहले नौकरी लाग जा, जिस तरियां बडोड़ा लाग रहा। Current location of the head. सिखाऊं के एक आधा अक्षर? अच्छी बात है, मन लगा के पढ़ाई कर, नौकरी लाग जाएगा नी, तो मेरा भी पेंडा छुटेगा इस घर तै। चिंता ना करे तू, पक्का लागूंगा नौकरी में। बेरा है, माँ अर बाबू ने एक ए बार साथ दिया था मेरा तो, उस टाइम पे भरया था फार्म मन्नै उसका, क्या का भरया था? कलरक का। कलरक का कोनी भरया, नहरी महकमा में जेई का भरया था मन्नै, और एक के नंबर तै रह गया मैं, या ता करवा दी बाबू ने, दो पीसे दे दे ने तो बढ़िया काम हो जाए। एक नंबर तै रह्या तू, बाबू नै या ता करा दी, यो कौन सा मतलब होया? और बाबू नै तो इब छूट कर राखी है, खूब मन लगा के पढ़, और नौकरी लाग, सब दिन के नौकर बने रहे आपां दोनों। तो फिर पढ़ाई तो करूँ जिद्दे तो लागूंगा। अच्छा, किमे खाण पीण नै ल्याऊं के तेरे खातर? एक काम कर दे, मेरे खातर 1 किलो दूध गां का बंधवा दे तू, माँ नै कह के नै। न्यू कहा करै, गां का दूध पीण आला का दिमाग तेज चाल्या करै। बात तो साची कहवै तू, कोई बात कोनी, माँ तै बात करूंगी मैं। किलो कोनी जी, दूध 2 किलो पी लिए तू, फिर पास होके दिखाणा है। चिंता ना करे, पहले पेपर में पास हूँ मैं तो, जा। तो और के कई पेपर होया करै, एक ही पेपर होया करै। इतनी नॉलेज तो मन्नै भी है, तू तो वो किताब ठा रहा है, बाकी मैं भी पढ़ ल्यूं तो के मैं जुगाड़ हो जाए। अरे एक के नौकरी भतेरा है, सारे जो नौकरी मैन बन गए ना, ये घर नै कौन संभालेगा? अच्छा, तो इसका मतलब तू न्यू चाहवै, फिर भी मैं इनकी नौकर बनी रहूं, सब दिन यो घर का धंधा फूके जाऊं, खेत में जाए जाऊं, क्यों? अरे सीर के दिन 50-50 हजार रुपये इकट्ठे करके नै एक लुगाई ल्यावांगे लाख रुपया में, वा घर का काम भी करी जागी और सारे काम। अच्छा, म्हारी सौकण ल्यावेगा तू रे, छाती पे बैठी रहेगी वा। अरे मैं मेरी लुगाई थोड़ी बनवाऊं थी। तो और के कहवै तू? ये मोल सोल के आण लाग री, लाख लाख, डेढ़ डेढ़ लाख में, काम धंधा तो कराएंगी। बस रहने दे, आपे कर ल्यूंगी मैं। तो मैं तेरे खातर नी खीर बना के ल्याऊं इब तो फिलहाल। तू ही मन्नै घंटा एक पढ़ लेण दिए, ये दो लाइन याद होई थी, धोरै खड़ी होके यहीं भुलवाई थी। अटके पर नहीं पड़ेगी। In STF changing the request that result. Sumit. हाँ माँ। के है भाई यो? नहा नहा के बाथरूम में टांग दिए, ये क्या आप तो धोएंगे? धोएड़े धोएंगे ये। माँ, वा मशीन धरी, गेर के धो दे। मैं धोऊंगी। फिर क्या हो गया माँ? और कौन धोगा इनको? के है? और कौन धोएगा इनको? आप ही धोओगे ना। क्यों? मैं लत्ते धोण आली ले रखी हूँ तन्नै? और क्या? और एक सूट अंदर भी पड़ा है, उसको भी धोना पड़ेगा। ये एंडर बेंडर तो बोलण की जरूरत कोनी, अपणा का ठा के ना धो ले। बोल अब, अब क्यों नहीं बोल रहा? पहले तो झाड़ू, पोछा, बर्तन सब काम मैं करूंगा, बहुत बड़ी बड़ी फेंक रहे थे। माँ, तू पहला धोया नहीं करती, धो ले। मैं धोया करती? है के झूठ बोलै सै लुगाई का आगे, खुद नै धोया करता। माँ, फिर पहला धोया करता, ये बाहर काम पे जाऊं हूँ मैं। अच्छा, तो ये फिर? घर का काम करूँ के बाहर काम पे जाऊं मैं? तो मेरे पै ना धोवै, अपणे धो ल्यो। अरे किसे का पूर धोण खातर कोनी मैं। ठीक सै, मैं टाल कर दूंगा काम पे जाण की। छोड़्या तो फिर इसनै किते तै ल्या उड़ै ही। छोड़ आऊंगा, 1 रुपया भी कोन देवां उल्टे अगले, कदे नी सोच दियो। क्यों? क्यों के? के बात, क्यां तै कोन देवै? क्यों देंगे भाई? क्यां तै कोन देवै? सै जुबान कोए, काढ ले नहीं भाई। मैं धक्के से नहीं आई भाई, पसंद किया था इन्होंने मेरे को। अरे बेटा, यो के पसंद करया तन्नै? कोई इसी तो पसंद करे जो घर के काम कर ले रे। माँ, बात नू थी, जो सारा घर का काम करे ना, रुपये 3 लाख मांगे थे उसके, मैं तो ज्यादा ही ल्याया हूँ। अर माँ, इब रोणा ना गेरै, फैमिली आईडी में नाम जुड़न दे म्हारा। उसको मशीन में गेर दिए माँ। अच्छे से धोना। चाल जाएगी। अनीता, सच्ची कही है किसे नै, करम अपणा अपणा। मेरी तो भगवान नै कसूती तकदीर लिख दी। ले, पी के ओड़ै बैठक में बैठ जे, आड़ै ये बहू भीतर बड़ रही। अच्छा, घरां बहू आगी तो भीतर बड़न के भी चोर हो गए के? बडेर बैठक में रहा करें। बाबू, 25 तारीख का है मेरा पेपर। दे आइए, मैं के रोकूं सूं? न्यू बात कोनी बणै। देख लिया मन्नै, ढंग से तैयारी कोनी होण लाई बाबू, दिमाग है ना वो किते भाज्या है। फिर तन्नै कण कही थी भाई, टेंडर ठाण की, जब दिमाग के ना चल दो। मन्नै एक जणा तै बात कर रखी है, उन्नै कह्या 5 लाख रुपया में बात बण जाएगी। तेरा दिमाग खराब सै, 5 लाख पीपल के पत्ते सैं, गेल नै तो 2 लाख लुटाए थे। क्या मलवा देगा 5 लाख में? बे माँ, चाहे थाना में एसपी लगवाओ मन्नै, तो थामनै के दिक्कत, सरकारी नौकरी मिलेगी। एमएसपी तो बहुत बड़ा है, 5 लाख में लागे तो ल्या दे स्याणा, चाहे ब्याज पे ल्या दे। तन्नै न्यू बेरा सै के, आजकल ये सरकार इतनी टाइट हो रही सै, रिश्वतखोरी बंद कर राखी सै, लागेगा तो तेरा कर्मा अर पढ़ाई तै लागेगा। उंधड़ लागूंगा बाबू मैं, रुपये तो देने ही पड़ेंगे। फालतू ना बोलै, तेरा मारूंगा मैं मुंह पे, समझ गया? गेल नै 2 लाख की ठोकर खाई बैठ्या सूं मैं। मन्नै लगवाए थे रुपये। अरे दिए तो तेरी खातर थे, पेपर देण कोनी गया। जी तो चाह चाह में बरात में भाज गया। तो फिर बरात में भी जाना जरूरी था? ब्याह के रोज रोज हो हैं। वो ब्याह तेरा के काम आया? फिर? नौकरी लागे ना तो जिंदगी भर काम आवै रे। बाबू, यो कौन सा मतलब होया? एक नै तो नौकरी लगा दिया, इब भी साली बखत रोना पड़ रहा थारा। वो आपकी पढ़ाई का दम पर लाग गया सै, एक अठन्नी भी रिश्वत कोनी भरी उसकी। फिर मेहनत तै यो लाग जाएगा, इसनै के कोई नाटै है। बकवास करने की जरूरत कोनी भाभी, ठीक सै। मेरे बाबू रुपये मांगू, तेरे कोनी मांगे। अरे तो बाबू की सुन ले, 1 रुपया भी कोनी मेरे धोरै तो देण नै। बाबू, अच्छी बात तो है कोनी, दुबांत करो तम। ए दुबांत की के बात सै? 5 लाख मांगे, कोई 5-4 हजार की बात कोनी। इब तम मन्नै क्लियर न्यू बता दो, तम पीसे दोगे अक नहीं? अंग्रेजी में बोलां सै के, नाटण लाग रे, कोनी द्यां। कोनी देवे ये, तन्नै कोनी देवे, इस घर में तू है ही कोनी। ए पीसे है कोनी, होंदे तो दे भी देंदे, कोई बड्डी बात कोनी थी, ठीक सै? इब के चाहो हो, के बेच के देवां भाई थमनै? कोनी तो कोनी, बात खत्म। ये वो तीसरा दिन अपने संजले लेके आ जाऊं, फ्री में है, रुपये कोना लगदे। अगला कमा की। सुन गई? तो कमाऊं मैं भी हूँ। के करे तू? खेती न्यू कोना पड़ती, कचड़ कचड़ उरा खा जा तू ना जाए। हाँ। मेरी बात सुणे, उस आले संजा नै देख की, अर तू उसकी रीस करे, न्यू कोनी रीस करे तू, वो नौकरी लाग रहा तो मैं लागू अपने दम पे। कोई बात कोन्या बाबू, इस बात नै याद रखिए, भूल ना जाइए तड़कै, ठीक सै? वो जोड़न पे लाग रहा है और यो बर्बाद करने पे तुल रहा है। बेबे, तेरा हक कोनी बनता इतना बोलण का। क्यों, के बात है? के घर में कोनी? इब इस घर में हमने ये सिखाओगे किसका हक सै अर किसका हक कोनी। ममता में हाँ न बड़े बोलण नै। अरे काम कर ले जा की। हैं? करणा है ना करणा है, लुआणा है ना लुआणा, वो म्हारा काम है। छोटा तै बड्डा नै सब नै चौधर चाहिए। सही कहवै है ममता, तो ज्यां तै बात आवे है, वो टिंगर लाग रहा। दुपट्टा नहीं संभलता मेरे से। फिर मैं क्या करूं? करना क्या, उतरवा दो इसको। अच्छा। ओए नहीं तो। हाँ बेबे। ये न्यू क्यूकर इन्हें सिर पहले तड़ा गेड़न की तो कह दे, जमाए जोने गाम की बहन जी है। बेबे, मो के बोल्या कर मॉडल मॉडल, मॉडलन बहू। ए मॉडर्न ना हो चाहे किमे हो, सिर पहले तड़ा गेड़न का तक बना, न्यू तो बेरा होगा, यो सासरा है, इसका पीर कोनी। बेबे, सिर पर लत्ता गेर लेगी न तो ये बाळां का डिजाइन सै ना, यो खराब हो जाएगा। यो तो किमे नी डिजाइन डिजून बेबे, वो बाळां नै खंडारी मन्नै तो भूंडी लागी। आंटी, आपको क्या पता? ए, मन्नै कहण की कोई जरूरत कोनी है, तेरी सासू नै कह, मन्नै जितना बेरा था ना उतना कह दिया, मन्नै सुथरी कोनी लागै तू। आप बोलोगे तो आपको बोलूंगी, क्या कमी है, क्यों सुंदर नहीं लग रही मैं? ए बेबे, बताइए इसनै। ए मीरा, कोन्या धर्म है। आजकल आळियां की इन्ने की चढ़बाजी सै, ये लटूर खिंडा की चालण सै। तमने या ही पाई थी के? ए मन्ने तो के पाई थी, वो बुज्जै नै पाई सै, उसकी पसंद सै या। छोरा तो इतना लांबा ठाडा अर या पौआ सी। हाँ? ये बस ठीक सै। गड्डक ले आगे नहीं। अरे जाओ कड़ै हो तम। ये के जाऊं सूं? हाथां में चूड़ी न, और किमे नहीं, ले आऊं छोटा मोटा सौदा दिवा के न। इन चूड़ियां की जरूरत सै, डांडा सी। क्या बात है, पूरे हो गए बेटे। अरे के बात है, न्यू क्यूकर उछलदा है? अरे भाई, बात तो इसी है भाई, कती नू लगा ले तू, बिना जोत के दीवा जलन लग रहा है। के हो गया इसा? तेरा भाई नौकरी लग गया। क्या की नौकरी लग गया? भाई ज्वाइनिंग होगी उस टाइम पर देखी जाएगी, बाकी नौकरी पक्की है अपनी। अच्छा, बढ़िया है ये तो। तू राजी नहीं होया यार, मन्ने तेरे चेहरे पे वा नहीं लगी। अरे राजी होने वाली तो या बात है। कोई इसी नौकरी लग गया, कोई ग्रुप डी में लाया होगा तने, ओड़े बिरान माटी होगी, और मैं लगवाऊं ना, आधी बार तो ड्यूटी भी कोन जाना पड़े रे। अच्छा रहा। फिर भाई के करूँ मैं? करना के है, रिजाइन दे दे, चाहे 5 लाख रुपए दे दे, बढ़िया पोस्ट पर लगवा दूंगा। अच्छा। हाँ। प्रदीप भाई। हाँ। मन्ने न्यू सुण्या तू नौकरी लग गया। भाई जमा ताजी ताजी खबर, अर कती पक्की है, लग गया मैं तो। सारा गाम में रुक्का पाट लिया। अच्छा। हाँ। अरे ई भाई है ना, थोड़ा मिठाई लिया। मिठाई तो के लियाऊं सतीश है? ये सुमित तो नु कह है तेरी खराब माटी होगी, तू रिजाइन दे दे नौकरी तै। अरे इसकी कड़ै बात मानना सै, नरा झूठा सै यो। अरे बढ़िया नौकरी लाग रहा है, फालतू टेंशन ना ठावे। नौकरी तो भाई मिलदी है कोनी थोड़ी, चाहे कितने पापड़ पेल लियो। अरे किमे कोनी, 18,000 रुपये देऊंगे और ओड़े नाली साफ करवाऊंगे, कदे चिंता में रह रहे हो। मेरी सुन ले, नाली कोई साफ कोनी करांदा। आजकल कौन नाली साफ करे था? कदे कदे जाना पड़ेगा, 2-4 दिन, हफ्ते में, मान ले 7 दिन हो, तने 2 ही दिन जाना है। चल तो। मजे है जी, चल। ताई। हाँ। यो के जराबे पहर रही है? हाँ, जराबे पहर रही हूँ। क्या हो गया? बेरा एक बात का? क्या हो गया? छोरा नौकरी लाग गया अपना भाई। अरे! देख, जमा एक मतलब मैं तो राजी हो रहा हूँ। है नी? अरे यार, तो खुशी की बात। फोन पे फोन आए बधाई आले। हाँ। न्यू कहा, हाँ। अगर सारा काम मेरा पट दिया। हाँ, देख। भाई साहब, एक बात इनकी बात कोनी। मैं तो न्यू कहूँ, मेहनत करी होड़ी बेटा दूर कै कोनी जावे। ईब तो इसने दिन रात एक बना राखी थी पढ़ाई में। तो माँ, तमने मेहनत कोन्या करी, मेहनत तो मन्ने करी है। हाँ, फिर तन्ने करी, तेरे काम आई। देख भाई, न्यू ना कहवे, इनका भी साथ होवे है मेहनत में। कोई नहीं। इनने मौका दिया है तेरे ताईं पढ़न का। ये जे तेरे काम कराएं जे नहीं, तो कड़े तै मेहनत करे, बता। भाई साहब, एक बात क्लियर कहना चाहूँ मैं। माँ तै पहले नौकरी लगना था, मेरी माँ ने जित भी रुपये कोन्या दिए, भी कोन्या दिए। अरे तो मैं खुद अपने मेहनत करके लग गया हूँ। अरे ओ मूर्ख है, जद कह्या करते थे तेरे ती, अक बिना रुपया के नौकरी लग जाएगा, मेहनत करेगा तो लग गया होगा आज। लग गया होगा। तेरे कर्मां में थी नौकरी, अर तू लाग गया, क्यों किसे में कमी काढ़े है? या बात है ना, बोडिया जमा सही कहवे है। या बात बेटा कौन माने, इनका तो भी समझ में कोनी आण लाग रही। क्यूकर सारे कट्ठे हो रहे सो, और तू जाण की कह था? जाण की तो मेरी सुन ले, तेरे दोनों बेटे सरकारी नौकरी लाग गए। अच्छा, या बात तो बहुत बढ़िया हुई। बाबू, बढ़िया बेशक होई हो चाहे, आना एक कोन देऊं तनख्वाह में तै। अरे तू मन्ने चाहे पूणी का भी ना दिखाइए, सारे तू ही राख लिए, फिर कामयाब हो गया। पहला मैं तो अपने सपने पूरे करूंगा, इस तै बड्डा तो मोटरसाइकिल ले आऊंगा। एक काम और कर लिए तो, याड़ को बाल और लुआ लिए दो चार। जरूरत है कोन्या, टोपी पहर के रखा करूंगा इबे। मोटरसाइकिल तो है अपने, तो ओ भाई, की सोच है। सपने पाछे पूरे कर दियो, पहला मिठाई का डब्बा ले आओ। हाँ। है ना? अरे सपने सपने हमारा डब्बा रह जाएगा। अरे तेरा मिठाई का डब्बा तो मैं ले आ दूंगा। और छोरा, तू मेरे पै तो ऊं खार खा रहा था, मैं तन्ने कहे करदा ना, नसीब अपना अपना। जित तेरा कर्म जोर कोन खा रहा था, जित तू नौकरी लागदा लागदा रह गया, ईब तेरे कर्म जागे सैं। बेटा, तू चाहे किम्मे ना मानदा हो, लेकिन म्हारे तो बहुत खुशी होई कि मेरे दोनों बेटे कामयाब होए। तो भाई, म्हामे दिन रात मेहनत करके न हो गए कामयाब। और या कहानी थी छोटी ही कि नसीब अपना अपना। कोई इंसान न्यू सोचे कि भाई यो तो मैनेजर बन गया तो मैं भी मैनेजर बनना चाहिए, ना, कोई भी कोनी बना है। अगर सारी दुनिया एक सी हो जाओगी ना, या तो सत्यानाश हो जाएगा या फिर सतयुग आ जाएगा, तो वो इब्बे आना नहीं है। तो किसी की रीस ना करो कि भाई यो नू बन रहा तो मैं भी नू बनूंगा। रीस करो अच्छी, भाई मैं भी एक कामयाब हूँ, चाहे वो 10,000 रुपये कमांदा हूँ, मैं 5 कमांदा हूँ, लेकिन सच्ची मेहनत के हूँ। तो भाई इस तै तमने के कुछ सीखण ने मिला, वो कमेंट के द्वारा बताइयो। और या वीडियो कैसी लगी वो भी बता दियो, किस आर्टिस्ट ने बढ़िया काम करया है उसका भी कमेंट कर दियो। और भाई चैनल ने कर दियो सब्सक्राइब, वीडियो ने कर दियो शेयर। इसे के साथ जय हरियाणा, एक मिनट रुक जा भाई, कोई गलती हो तो वा भी बताइयो भाई। कदे मान ले सारी म्हारली बतावे कोनी, आप देखें देखें जाओ, गलती जरूर बतानी सै, ताकि हमें सुधार कर सकां। हाँ। डॉक्टर ने बात कही है, या जरूर माननी है भाई। तो इसी के साथ जय श्री श्याम।